तो दोस्तों क्या हाल है, सब ठीक है। आज के वीडियो में हम बात करेंगे चौहान जी के होली के गाने के बारे में। तो भाई तो सही सुना, तो हम आज बात कर रहे हैं विजय चौहान का होली गाने के बारे में। आज उनका जो गाना ये आइल कि ए जूली क्वेश्चन मार्क। अभी गाना कैसन बा, ठीक बा कि खराब बा, सुने में मजा आई, लेकिन तू जाके जब सुनबा तब मजा आई, या ना तब तो उनके गाना में जो बात थी एकदम कुछ बता दिए गाना के बारे में। जौन जौन पॉइंट है विजय भैया कैसन गाना गईले हम, अच्छा गाना बा होलिया का कि खराब बाना गाना बा। आना तो भैया लोग होली आए में भी कुछ दिन बाकी बा, तले गाना बजावा लोग ना खूब इंजॉय करा लोगन। अच्छा हमको सिखा रिया है। बाकी तो उनके बता देते जौनी हिसाब से गाना गावल गईल जीजा साली पर गाना गावल गईल, एमे होला ये कि एमे जीजा और साली के जो न कि प्यार दिखावल गईल बा। आ प्यार दिखावल गईल बा, क्या दिखावल गईल बा तो विजय भैया बताइए। मारन तौने तबरा की लगभग मुंह में लहू फेंके। तो गाना में विजय चौहान जी साली जी से ये बात पूछे न कि देखा साली जी मतलब होली आ गईल बा, कहीं रंग डाले का मौका ना मिला था, आ का तू हमरा से रंग खेलबू, ये बस बात पूछे न। तो तोलन के बता दें कि साली जी इनकर ये बात कहनी कि ना जीजा जी ना, हम तो से रंग ना खेलब, काहे से कि तुम्हार बहुत बढ़िया पिचकारी है, उसे बहुत हमके डर लागत है। अबे साले तो गाना भाई लोग सचमुच बता दी तो ओके, तो मस्त गाना गा दिले हम, काहे से कि इयो के उसे कम ना हो सिंगर के मुकाबला में। ये साल में मतलब होली में इयो बहुत गाना पेश करत हमें एक से एक लेके। अब भी खूब पहलवा गईले ना खोइछा में, अभी ऐसन गाना ही मतलब गावत हमें समय देखबा तो बहुत हिट गाना ही रहल, खूब मजेदार सॉन्ग रहल इनकर होलिया में। अच्छा गाना और तो उनके बताई तो काई मस्त तरीका से एकदम शूटिंग दियल गई, खूब एकदम एक नंबर का शूटिंग दियल गई। एक नंबर के में साली लिया के पेश कर दिले चौहान जी, खूब एकदम लुक इनकर देखबा तो खूब चश्मा उश्मा लगा के खूब एकदम स्मार्ट लगत, एकदम खूब हीरो लगत हमें विजय चौहान। खूब ताड़ी उड़ी पिए ना, खूब रंग में जो ना कि होली खेले ना, ताड़ी बा कि का बा, मदिरा बा कि भांग बा, ये खूब पिए पाओ ना लोगन, आ खूब होली मनाओ ना लोगन। आना तो भाई लोग तो ने गाना कब सुन लिया लोगन। और तो कुछ खास बात बता दी तो होली में खूब बाल्टी में रंग डाल के खूब पिचकारी उचकारी जो ना कि यहाँ फेंकल उकल है। आज एकदम गाना इत गावत होलन, खूब मजा लेत होलन। आ गाना भाई लोग एक बार तो सुन लिया लोगन, ठीक बा, कहीं से ठीक ठाक लगत है चौहान जी का गाना, कहीं से कि जीजा साली वाला प्यार वाला ही गाना है, तो अच्छा गाना लगत है। अब बाकी हम कोनो मिलत ऐसे नेक्स्ट वीडियो में लेके ऐसे कोनो गाना पर बातचीत लेके। तू समझा? हाँ।